Hello friends, you are most welcome in this channel Namhai Billy Our Light. Today I will teach you how to read in Kuru. So without delaying, let's begin it. O lagi. ಈ ಪಯಡಿನು ನಿಮ್ಮನ್ ಪರಿಚಯದನ್. You are welcome in this channel. तुलाव सकती तोड़किरी तोड़न. देवनागरी लिपि तोड़किरी तोड़न. अरा हिंदी नु वर्णमाला. तरा तोड़ हिंदी नु स्वर्णमाला. ಇದು ಇಂಗ್ಲಿಷ್ನು ಭಾವೆಲ್ ಬಾತಾರಿ ಬರಾಂತಿನಂ ಓರೆ ನಂದತ್ ಬಾಚಾಗೆ ದರಾ ಮಾಲ್ ಮುದ್ರೋತ್ ಈದ್ ಈ ಫುರ್ಚರ್ ದೋ ನಾಗರಿ ಅರ ಇಂಗ್ಲಿಷ್ನು ಮಾ ಫುರ್ಚ ಅದಾನ ಇಂದರ್ಗೆ ಕೆ ನಿಮ್ ಬೆಳರ್ और ಕಲೋ ಈದ್ ಎ ಫುರ್ಚರ್ ಇದಿನ್ ಉ ಬಾಚನರ್ ಈದ್ ಓ ಬಾಸ್ತರ್ ಏನ್ ಗೊಗದನ್ का ನಿಮ್ धर आऊंगा दर इद सेब्बल अग्गी बासागे इदिन आ बासता रही इदिन आ बानार निम्ति दिगर से मिलके आ रहे इन बासदान की मिलता था चीज़ ई ए उ ओ आ पैत आ के ही माने मनी लाइक आरा पुरचा के ही माने मनी कमेंट अंतिले खट के ही माने मनी शेयर दरा अंगी आ के दिन बदल नाम सब्सक्राइब ई पहली यानी कि चैनल दरा एक घंटे छोड़ के खबर खागे एरा के दाव बागदान थैंक्स फॉर वाचिंग।